नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. सगळे वीक्षकांक 20 ऑगस्ट 2022च्या कोकणी राष्ट्र मान्यता दिसाची शुभेच्छा. आतपळ्या आयचे खबरो. कोकणी भाषेच्या 30व्या राष्ट्र मान्यता दिसानिमित्तान कोकणीच्या उदरगतीची रूपरेषा. कारवार 20 ऑगस्ट कोकणी राष्ट्र मान्यता दिस. त्यानिमित्तान कारवार तालुक्यात कोकणी भाषा अभिमानी संघान कारवारच्या माजाळी भांडीशिट्टा हिंगा छत्रपती शिवाजी महाराजाला प्रतिमेक हार घालून कार्यक्रम सादर केलो आणि कोकणी मान्यता दिसाची माहिती अखिल भारतीय कोकणी परिषदेची माजी अध्यक्षा तसेच सदाशिवगड कोकणी संस्कृती मंडळाची अध्यक्षा श्रीमती उषा राणे हेमी सविस्तर माहिती दिली. या वेळार राजेश नाईक कारवार हेमी कार्यक्रमाचा उद्देश सांगलो. या वेळार जमिल्या कोकणी अभिमानीन कोकणी भाषेच्या उदरगतीची पुढली रूपरेषा सध्याच सर्व सदस्याला अभिप्रायान घेवचो निर्णय घेलो. या वेळार उषा राणे, राजेश नाईक, प्रकाश पालनकर, बाळू कोडीबाग, स्थानिक अभिमानी आणि इतर कोकणी अभिमानी हजर आशिले. कार्यक्रमाच्या अखेर चंदन सावंत हेमी आभार मानले. आयच्या 30व्या राष्ट्र मान्यता दिसाची परबी आणि शुभेच्छा. आता प्रश्न असा येता की राष्ट्र मान्यता दीस म्हटल्यार कितें? आमी राष्ट्र मान्यता दीस म्हणटा, राष्ट्र मान्यता दीस म्हणटात, पण राष्ट्र मान्यता दीस म्हटल्यार कितें? तर आमकां खबर आसा आमचो जो भारत देशाचो जो कारभार चलता तो भारतीय संविधानाच्या आधारान चलता. भारतीय संविधान जे बाबासाहेब आंबेडकरान बरयल्लें त्या संविधानाच्या आधाराचेर आमगे सगळे कारभार देशाचो चलता. आणि त्या संविधानात 8th शेड्यूल म्हणजे हे आसा. त्या 8th शेड्युलात जी भाषा अधिकृत असतात त्योच भारतीय भाषा म्हण मान्यता प्राप्त जातात. पयलीं आमच्या भारताच्या आठव्या वळेरीत 14 भाषा आशिल्ल्यो सुरवातेक. मागीर 3 भाषा तातूंत एड जाल्यो, बोडो, कोंकणी आनी नेपाली. 11वी भाषा आमगेली. तेच पयलीं आमची ह्या भाशे पयलीं सिंधी भाशेक आयली. अशे तरेन आयच्या घडयेक भारताच्या संविधाना भितर 22 भाषा 8th शेड्युलाच्या कॉन्स्टिट्युशना भितर गेल्ले आसात. आनी आता 8th शेड्युला गेला ताजो फायदो कितें? 8th शेड्युला गेली की आमची भाषा जी आसा भारतीय भाषा जाता आनी ती आमच्या भारतीय चलनाचेर येता. आमी भारतीय चलन वापरतात, नोटो वापरतात, त्या नोटीचेर ती अधिकृतपणे येता. जरी आमी 8 नंबरात कॉन्स्टिट्युशना भितर आयली तरी 6 क्रमांकाचेर आमगेली कोंकणी भाषा थंय आयिल्ली आसा. दुसरें आमगे संविधाना प्रमाणे आज तो दिवस आमगेलो 20 ऑगस्ट. 20 ऑगस्ट हो अधिकृतरित्या कित्याक जाहीर केलो की त्या दिसा एक तर राजीव गांधी पंतप्रधान आशिल्लो, त्यांच्या खडतर प्रयत्नान आमकां ही भाषा 8th शेड्युलात गेल्ली. आनी ही होत आसा रात्री लेट जाता. आमकां 15 ऑगस्टाक मनयतात, 14 ऑगस्टाक आमी भारत स्वतंत्र जालो रात्री 15 ऑगस्टाक मनयतात. तशें पूण 20 ऑगस्ट हो अधिकृत आमगेलो 8th शेड्युलात कोंकणी गेल्लो दिवस म्हण आमी तो आज मनयतात. आज 30 वर्स जाली त्या गोष्टी. चलून घेत आशिल्ले आनी कोंकणी उलयल्यार कितें तरी मारतले म्हणून भितर आशिल्ले लोक. कळना लोकां भितर अशी भंय घेतली की आमगे लोकांनाच अशी जावन आमगेले लोक जरा मागी पडले. आता तरी तुमच्यातले तरणाटे आयलात हे कारणान तरी ते काळी पुशिल्ल्यान तुमकां तरी अभिमान आता जाग जालो. बरें जालें तुमकां देवान संस्कृती दिली. हे कोंकणी आवयसाठी तरी कितें करतले म्हणून आमचे वयोवृद्ध तुमच्या मागता आनी आश करता की तुम्ही हो कार्यक्रम मुखार व्हरा आनी कोंकणीची कितें तरी सेवा करा. आमी जे लागीं आयिल्ले आसात तेतून आमकां एक शक्ती मेळटा आनी आमच्या देशा भितर आमकां भाशीकाक शक्ती दिल्ली आसा. ती कित्याक की म्हळ्यार ही संस्कृती रक्षण करूं. ही भारताची संस्कृती ही खूब एक परिणीत रूपान एक व्हड संस्कृती आसा आनी ती आमी रक्षण करून दवरूंक जाय. तर ही भाषा आनी ही संस्कृती आमी सांबाळून दवरूंक जाय आनी तेतून आमी हे मुखार प्रगती करूंक जाय. आज आमी माजाळी गांवा भितर आमगेले शिवाजी महाराजाल आशिर्वादान आमगेले तेगेले छत्रछायेत आमी एक मेळिल्ले आसात. कारण कितें काय म्हळ्यार आमकां आज राष्ट्रीय मान्यता दिवस 20 ऑगस्टाक आमकां ही मेळिल्ली. 30 वर्सां फाटीं मेळिल्ली. हे 30 वर्सां फाटीं आमकां कोणीच काय सांगलें ना. हेजे बद्दल कांयच जागृत दिली नाशिल्ली आमकां खबर आशिल्ली. हेजे बद्दल कितें करचो म्हण कोणाक खबर नाशिल्ली. आमकां हेजी आज कितकी घटण जाली आनी बाईन म्हाका सकाळीं सांगली 8 घंट्यार फोन केली अशेंच जालें रायशा अशें. बाई ते जाल्ले जावन गेले तेजे बद्दल आमी काळजी करचे नाका. आमी सेलिब्रेट करया. आयच्यान आमगेले हे दिवस आमगेले सेलिब्रेट जावूं जाय आनी आमगेल्या गांवांत देशांत आमगेल्या सगळ्याक कळूं जाय ही दिवस एक आमकां आसा. आमकां मान्यता मेळ्ळा कोंकणी भाशेक
आणि ह्याची पहिले आमगे कारवारा भितर एक बोर्डाक काळे लावचे एक दिवस येयल्लो त्याच्यासाठी आम्ही फर्स्ट राजेश नायकान आम्ही काळे बोर्डाक एक हे लायिल्ल्याक आम्ही कंप्लेंट केल्लो कित्याक केल्लो आमचे एक अभिमान कारवार अभिमानी बळक म्हण केला आम्ही एक ग्रुप केला ग्रुपा भितर आमगे सगळे लोक आसात कारवारात सगळे कास्ट सगळे धर्म सगळे आमकां बाळू येयलो आमगेलो बाळू आमगे कोडीबागच्यान हिंग येवंगन आमगेले हे दिवस करूंक तेका एक अभिमान आहे कारवाराक आम्ही हेज मुखार हे दिवस आम्ही हेजेकिंत जास्ती विजृंभणेन करचे म्हण घेवन सगळ्याक आमगे बाई उषाबाई पालनकर माम आणि हे सगळे लोक येयलात आणि हेजे नंतर बरें करून करया म्हण आम कारवार लोकांक आमकां कोंकणी लोकांक एक जगूक आम कारवार आसा आणि तेमची एक रिस्पेक्ट आसा म्हण सांगून दाखोवकूच हा कोंकणी मनीस कन्नड संघाक गेल्लो आणि हेजे मुखार आमी कोंकणी लोक आमी कारवार कर्नाटकात आसात आणि तेमकां बी एक अभिमान आसा कर्नाटकाचे अभिमान आसा आणि कोंकणीच बी अभिमान आसा म्हण दाखोवता म्हणून हांव आज हिंग आसा थँक्यू. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. रामनगर ते अनमोल राष्ट्रीय महामार्गाचेर खड्डभरच्याक सुरवात. कारवार बेळगाव गोंय राष्ट्रीय महामार्गाचेर रामनगर ते अनमोल पर्यंत खड्डभरच्या कंत्राटदारान सुरवात केला. तोंडाचेर आयिल्ली गणेश चतुर्थी वेळार गाडी चलयतना लोकांक त्रास जावूं जायना म्हण ह्या रस्त्याचे खड्डे भरचे काम सुरू आसा. रामनगरांतल्या लोकांन आंदोलनाचो इशारो दिले नंतर कंत्राटदार शांत गौड आणि विश्वनाथ रेड्डी हेमी रामनगराक भेट दिवन वर्क ऑर्डर मेळचे पर्यंत रस्त्याचेर आशिल्ले खड्डे बंद दिता म्हण आश्वासन दिले आणि त्या प्रमाणे रस्त्याचेर खड्डे भरच्याक सुरवात केला. ह्या वेळार कंत्राटदार विश्वनाथ रेड्डी हेमी अर्दवट आशिल्ली कामां हाती घेवच्याक अजून परवानगी मेळना. ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत परवानगी मेळटली आणि मागीर रस्त्याचे काम सुरू करतले असे कंत्राटदार विश्वनाथ रेड्डी हेमी सांगले. रामनगराचे आदले तालुका पंचायत सदस्य शरद गुर्जेरान कंत्राटदारान खड्डे भरचे काम हातात घेतले बद्दल तेमगेले उपकार मानले. ड्रोन सर्वे करून संध्याकाळी जी प्रेस मीट घेऊन दिल्लीपर्यंत आम्ही जो काय हा आवाज रस्त्याबद्दल उठवला. आज या रोडचं नवीन कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत तिकडे बिजापूरचे दोघे पार्टनर झाले आहेत. त्यांच्याबरोबर जवळजवळ 20 मिनिट आम्ही चर्चा केली. या महिन्याच्या अखेरला दिल्लीहून त्यांना वर्क ऑर्डर मिळेल. त्यानंतर आम्ही इकडं रोड 11 महिन्यात संपूर्ण चांगल्या रीतीचा रोड आम्ही करून देतो. तुमचं सहकार्य पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून स्वतःच्या पैशाहून जे काय आता खड्डे पडलेले आहेत ते खड्डे मोजवायचं काम उद्यापासून आपण चालू करतो म्हणून दोघांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण खानापूर आणि सुपा तालुक्याच्या जनतेतर्फे त्यांना हार्दिक धन्यवाद देतो. आणि मी गौडरना जे कॉन्ट्रॅक्टर साहेब आहेत त्यांना 1-2 गोष्टी सांगा असं सांगतो. ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಆದ ತಕ್ಷಣ ಮಾಡ್ತಾರೆ ಬಟ್ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಏನು ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ಈ ಜನತಾ ಪರಿಹರಿಸೋ ಸಲಾಗ ನಾವೇ ಸ್ವಂತ ರೊಕ್ಕದಾಗ ಹಾಕಿನೆಲ್ಲ ಮಾಡಿಕೊಡ್ತೀವಿ. ಅದೇನು ನೀವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಯಾರಿಗೂ ಫೋನ್ ಮಾಡೋ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ, ನಾವು ಸ್ವಂತ ಮಾಡಿಕೊಡ್ತೀವಿ. ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग क्रॉस, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC and FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कारवारात दूरदृष्टी योजना तयारीची प्रायोगिक तयारी देऊळमुखेच्या ग्रामपंचायत संपन्न झाली. कारवार ग्रामीण प्रदेशाच्या स्थानिकाक पुढल्या 5 वर्षापर्यंतच्या दूरदृष्टी मूलभूत सौकर्य आणि विविध सरकारी अनुदानात जनसामान्याक अनुकूल जावसारखे जिल्हा पंचायत मार्फत प्रियांका हेमगेल्या आदेशानुसार संबंधित तालुक्याच्या स्तरावर ग्रामपंचायत संपन्मूल व्यक्तीक कारवार जिल्ह्याच्या देऊळमुखी ग्रामपंचायत क्षेत्रात घरान घरा वचून राज्य ग्रामीणाभिवृद्धी अधिकारी अब्दुल नजीर साहब
बोधक चंद्रशेखर, गिरीश, वासुदेव भावगत, देऊळमेखेच्या आशा कार्यकर्ते, महिला स्वसहाय संघ आणि ग्रामपंचायत सदस्यांत ग्रामाची समस्या स्थितीगतीची माहिती संग्रह करून पुढल्या 5 वर्षाची दूरदृष्टी योजनापट्टी तयार करून परिहाराची आणि अभिवृद्धीची अपेक्षा केली। या वेळार देऊळमेखी ग्रामपंचायत सुवर्णा गावकर आणि इतर संबंधित अधिकारी हजर आशिले। कारवारात दिवंगत राजीव गांधी आणि दिवंगत देवराज अरस हेमगेलो काँग्रेस कार्यकर्त्यां जन्मदिस मनयलो। कारवार आज 20 ऑगस्ट। आज भारताचे माजी प्रधानमंत्री दिवंगत राजीव गांधी हेमगेलो 78वा जन्मदिस। तसेच कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत देवराज अरस हेमगेलो 107वे जन्मदिवस। त्यानिमित्तान कारवारच्या ब्लॉक युवा काँग्रेस तर्फेन आणि सेंट मदर तेरेसा संस्था हेमची तर्फेन जिल्हा कारवार आस्पत्रेच्या रोग्याक मोफत जेवण आणि फलाहार देऊन जन्मदिवस आचरण केलो। या वेळार सॅमसंग डिसौजा, कारवार ब्लॉक युवा काँग्रेस अध्यक्ष अली कुरेशी आणि इतर काँग्रेसाचे प्रमुख हजर आशिले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।